ना, एक बात तो सै, पक्की बेशरम है तू भी। क्यों? बेशरम नै मन्नै के कर दिया इसा, जो नू बोलण लाग रह्या तू? तो बेहूदी, 5 बजे दूध काढ़्या था अर टेम देख, 10 बज रहे हैं। भैंस नै कटिया काट दिया, उसती पाणी नी प्या दे। तो मैं एकली लुगाई, के के काम करूं मैं? घेर का भी करूं और घर का भी करूं, 10 हाथ कोन लाग रहे मेरे। क्यां खातर छो मार मेरी जीजी पे? असली बिघन की जड़ तो तू ए है। थम दोनों बेशरम हो रहे हो, दूसरे दिन झोला ठा के जाए रहो हो। ए बोड़िया, नु कड़वे बोल तो ना बोले, मेरी सासू बीमार सै, हम नहीं जावांगे तो दूसरा कौन जागा? एक बात बता, अगले नै ब्याह दी थ्या दी, उड़े का मुंह क्यों राखे है? अर तू भी बेशरम हो रहा है जो इसका साथ देण लाग रहा है। राजवीर, मैं तेरा बड्डा भाई हूँ, किमे तै इज्जत तै बोल ले। इज्जत उन तै दी जाया करे जो इज्जत का लायक हो। थमनै म्हारा दुख कोनी दिखदा, हम दोनों धणी बीर आड़े दुखी हो रहा काम में, उड़े जाके चले जाओ थम, यो भी तो जमाई होगा किसे का, यो ना जांदा। ए तो उड़े बैठ के खाणा कोनी आवा हमने, उड़े भी काम हो सै। तो घर के काम कौन करेगा? ए तो हारी बीमारी में जाया भी जा सै। उनका तो तीसरे दिन का काम हो रहा है, कदे कोई बीमार हो जाए, कदे कोई। फिर तू माड़ी होगी के काम में? हाँ होगी। नौकर कोन लाग रही मैं तेरी, आगा आगा तेरा हांडी जांगी, काम करी जांगी। कर ले तू भी तेरा काम। मैं तो को करदी ना, ठेका कोन ठा रखा मैंने इनका। के बात होगी? इसा भुंडा मुंह कर रहा, आड़े कोई मर गया? बाबू, मरे बरगा काम हो गया। तो के बिजली पड़ गई? आज है ना, छोटा भाई मेरे ती आडा बोल्या, अर वा बोड़िया भी नुए बोली। भाई, एक हाथ तै ताली बाजे कोनी, थमने भी किमे कही होगी। मन्ने तो नुए कही थी, मखा क्यों लड़ो हो भाई? नु रै बिघन की जड़ तो तू ए है, तीसरे दिन ले है, अर तेरी सुसराड़ जा रहा है। मेरी सासू बीमार सै, जब मैं नहीं संभालूं तो कौन संभालेगा? भाई, मैं नू कोन कहंदा तेरी सासू ना संभाले, बीमार सै, संभालनी भी चाहिए। भाई, वो भी दुखी हो रखा है, अर चिंता ना करे, मैं समझा दूंगा उसने। खेत में चल्या जा, वो गेहूं बुआण जा रहा है। ठीक सै, जाऊं बाबू। हे भगवान। माँ। अरे हाँ। क्या हो गया? सांस सा उठ रहा है। तू नू कर, मन्ने भियानी ले चाल। माँ, भियानी तो तन्ने मैं ले चलदा, नाटदा कोनी। मन्ने पर इतना ज्ञान तो कोनी। अरे तन्ने ज्ञान ना है ना, तो नू कर, दिव्या के बटेऊ धोरे फोन कर दे, आ जाएंगे वे। ले माँ, इब्बे फोन करूँ मैं। हे भगवान, हे राम जी। हेलो, पवन जी। हाँ संदीप जी, के कहो थे? माँ की आसंग कोनी, अर मैं भियानी ले गया हूँ हॉस्पिटल में, अर तम आ जाओगे के उड़े? अच्छा, गेहूं बुआऊं था मैं। चल कोई बात कोनी, मैं आ जाऊंगा, तम ले आओ इसने। हाँ, घणी वा बात सै, दुखी हो रही है, तबीयत सी बिगड़ रही है। कोई बात कोनी, तम ले आओ। किमे पीसे पैसे के भी सै, किमे सै के? देखूंगा, कै रुपये हैं घर ने। कोई बात ना, तम चिंता ना करो, मैं ले आऊंगा किमे पीसे, ठीक सै? हाँ, घाल लाइयो गोज में किमे, जरूरत पड़ जा तो। ठीक सै, ठीक सै, ठीक सै, ले आओ। वाह। हाँ भाई। आ जाएंगे बटेऊ तो, मैं एक बार मल्लू ने बुला ल्याऊँ, उसका टेम्पू में चाल पड़ांगे। ठीक सै भाई, तावला आइए, घणी तकलीफ हो रही सै। लेट जा माँ तू आराम तै, मैं यो आया 2 मिनट में। बाबू, मैं तो लिया छक, के तो लेणा देणा थम कर ल्यो, अर ना फेर चाबी मेरे हाथ में दे द्यो। अरे ईब के हो गया? होवा था के, अलबारी में रपिये धरे थे, सारे ले गया, उसकी सासू बीमार थी। तो के बात होगी बेटा? बाबू, बात क्या तो कोन्या, आड़े हम कमावां अर वो उन पर लुटावे। वो तो देख्या जा, बाई आले के रपिये देणे थे, जबान कर राखी थी, कड़ तै दूंगा मैं इब? तो बेटा, हारी बीमारी में आप ही काम नहीं आवांगे, तो कौन आओगा? बाबू, हम नू कोनी कहंदे हारी बीमारी में किसे का काम ना हो, पर इंसान नै अपणा घर भी देखणा चाहिए। इब कर्जा सिर होण लाग रह्या है, अर यो कर्जा काल हम न्यारे होवांगे, म्हारै भी बांडा आवैगा। इस तै पहलां हमनै न्यारा कर द्यो, फेर चाहे यो घर लुटाओ, चाहे किम्मे करो, हमनै कोई मतलब ना है। बेटी, वो आपकी सासू पर खर्चा लावै है, वो उल्टे दे देंगे, इसमें न्यारे होण की कौन सी बात होगी? बालू रेत में पाणी खिंडावांगे ना तो ग्यारह बांडा आवैगी। घरां तो मूसे कलाबाती खावैं हैं, देण नै के पड़्या है? अर इसे देणी हो तो अपणे पै क्यां तै मांगैं अर वे? बाबू, तू डरै क्यां तै है? न्याय की बात क्यां तै ना कहंदा, सारा घर लुटा दिया उनके ऊपर। ठीक सै बोड़िया, आ लेण दे उननै, मैं बात करूंगा। कर राखी बाबू बात। भाई, मन्नै नू बिठाए हो थम ही, अपणे राजी राजी न्यारे हो जाओ। इसमें न्यारा आली कौन सी बात आगी बाबू, के हो गया? वो नू कहा करैं, खेत सूखा पड़्या हो ना, अर उसमें एक चिंगारी भी ला देगा ना, पूरा खेत में आग लाग जाएगी। मेरा कहण का मतलब यो है, काल नै थारी लड़ाई मचैगी, थाणे तसल्ली होगी, उस तै पहल्यां थम राजी राजी न्यारे हो जाओ। अरे पहलां ब्याह कोन्या था वो, अर इब उसका घर लाग रह्या है, उसकी बात भी जायज है। दोनों की बात सुणनी पड़ेगी मन्नै। अर भाई मन्नै कौन सा रखेगा, उसका नहीं टूक खा लूंगा मैं तो। रोटी की तो कोई बात कोनी बाबू, बाकी ठीक सै, जब थमनै फैसला कर ए दिया तो। बेटा, घर में रोज की या कलह आच्छी कोनी होंदी, के बेरा किस पर पड़ जाएगी। या तो सही, 24 घंटे कलेश रह उड़ै लक्ष्मी बास त्याग ज्या, our new कह सील सभा की नारी हो तो सुत्या भाग जाग ज्या। ठीक सै, जो टेम बीत ज्या वो बढ़िया। फिर थारे जो फैसले हैं, थम अपणी मर्जी तै करियो भाई, कित आणा है, कित जाणा है, कित रपिये लगाणे हैं, किसे नै कोई नहीं रोकेगा। असली बात तो या है बाबू, मेरी माँ बीमार रह है और हमनै वा संभालणी पड़ै है। और रोला तो यो सै। बाबू, जो थमनै फैसला ले लिया ना, वो हमनै मंजूर सै। मंजूर सै नै तो सुणो भाई, आच्छे में तै आच्छा अर भूंडे में का भूंडा, दोनों भाइयां नै बराबर बांटूंगा। अपणा कमाओ अर खाओ भाई। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। डिम्पल, मैं तो तेरे धोरै काम आया था यार। बता भाई, के काम है? यार, मेरा एक साला है, अर मेरी सासू रह बीमार, तो रिश्ता जुगाड़ बिठवा दे। बिठवा देंगे यार जुगाड़, या के बात कही? कितनी की जमीन हो तेरे साला के, अर के काम करया करे? अरे डिम्पल, जमीन कितनी हो भाई, एक भी खुड कोनी। अर भाई, काम भी, उसकी हाइट छोटी है, वो बेचारा किमे कर कोनी सकदा। अरे पवन, इतना माड़ा मन ना करे, समझ गया मैं तेरी सारी बात। एक छोरी है निगाह में, लेकिन सै विधवा भाई वा। बता, रिश्ता ले ले तो आगे बात करूं। भाई ले लें, कोई दिक्कत कोनी, तू करवा दे। अरे एक बात और सुन ले भाई, अगले का एक सूट खरीदण का भी ब्योंत नहीं है, सारा खर्चा है वो तन्नै ठाणा पड़ेगा। भाई किमे दिक्कत कोनी, तू अगले तै बात कर ले, जो भी खर्चा होगा ना हम आप कर लेंगे। अरे टेंशन ना करे, रिश्ता बण्या पड़्या है, अपणे हाथ में है छोरी। मेरा क्या दिक्कत हो रही है, इब हम दोनों भाई न्यारे हो गए, अर मेरी सासू रह बीमार, न्यू हो बहू आ जाएगी तो किमे दोनों मिलके ना मेरी सासू नै संभाल लेंगे। मैं भी तीसरे दिन जाऊँ हूँ ना तो दिक्कत आवै भाई। ठीक सै, तू घणी भड़क ना ले, मैं कर लूँगा अगले तै बात। हाँ कर ले, ठीक सै, है? ठीक सै। ठीक सै तो भाई। ठीक है भाई। कित गई? उरे सूं। हाँ। ये कित जा रहे ताला मूंद के नै? ये मन्नै सुणी है, तेरे भाई का साला का कोई ब्याह करवावै सै, उड़ै गए। संदीप का ब्याह? वो किसके करम फोड़ेगा? स्याणा, वा तो कोई बात कोनी, के बेरा कौन किसका पल्ला पकड़ रहा है। न्यारे होए हाँ, इसका मतलब यो थोड़ी है ब्याह भी आणा जाणा छूट गया। दिव्या नै एक बार भी फुट्टे मुंह तै नू कोनी कही, मधु मेरे भाई का ब्याह है, चालैगी के? ठीक सै स्याणी, हर आदमी की अपणी अपणी सोच हो है, अर अपणे न्यारे घर अर न्यारे बारणे, तू क्यों अपणा मूड खराब करे है? अगले अपणे मन मर्जी का करेंगे। करे तो मर्जी का आएंगे, फिर भी दुख तो आवे है स्याणा, सै तो अपणी। अरे तै तो अपना समझे है, पर वे तो कोन समझदे। चल ठीक सै, बैठ जा, रोटी घाल के ल्याऊं। लिया। कई दिन हो गया, छोरी तै तो बात कर ल्यां। हेलो। हाँ बेटा। ठीक सै माँ? ठीक सूं, तू बता तेरी। के बताऊँ माँ? के बताऊँ तो बता ए दे। वा मेरी जेठाणी कोनी के? हाँ। उसके भाई का ब्याह है अर उसने मेरे तै झूठी भी नू ना कही, मधु तू भी आ जा, तू भी चाल पड़। कोई कोनी, ये तो गलती है बेटी उसकी फिर। हम न्यारे तो के होए, सारे रिश्ते खत्म कर दिए उनने तो। कोई बात ना, टेंशन ना लेवे, इब अपना भी तेरे भाई का ब्याह करांगे। देख ली के छोरी? हाँ, बस जिक्रे चाल रहे सैं, देखण तो तन्ने जाणा, मन्ने थोड़ी जाणा सै। हाँ, नू तो है माँ। और तू दाऊ ठीक सै ना? हाँ, मैं ठीक सूं बेटा। फेर करूँ मैं, काम कर लूँ। ठीक है बेटा, अपना ध्यान रखिए तो। ठीक है। ठीक। खड़े खड़े के देखो जी, एक बार माला घुलवा द्यो ना। तो ताली तो बजा दो। संदीप, तेरे सुसरे पां तो ले ले। जींदा रह बेटा, खुश रह। देखो जी, मन्नै पहले आप तै सारी बात बता दी थी। छोरी की जो पाछली जिंदगी थी अर जो इस गैल होया, वा तो भगवान की मर्जी थी। जै काल नै मेरी बेटी तै कोई गलती हो ज्या, तो इसने दूज बर के ताने ना दियो। हम तो पहले ही दुखा के मारे होड़े सां जी। कुंडू, चिंता ना कर, इसे माणस कोनी है। मन्नै रिश्ता करवाया है ना, तो मेरे पे विश्वास राख। बेटी जरूरत की जगह पे जा कुंडू, हाथां पर राखेंगे इसने। फिर भी थोड़ी बहुत तो चिंता हो जाए डिम्पल। कुंडू जी, यो रिश्ता हो विश्वास का। कोई बेटी ने पाल पलोस के आ दूसरे घर ने भेज दे है, तो देखो विश्वास करना पड़ेगा थमने। गलत कही जी? ना, ठीक कहो हो। पवन जी, क्यों वार करो, चलो इब। ठीक सै तो जी, हैं। गुंजन, जिंदगी में मन्नै कदे भी नहीं सोची थी, ना कदे सपन्या में, कि तेरे बरगी बहू मेरे इस घर में आ जाएगी। तन्नै तो मेरी जिंदगी बना दी। स्याणा, ये तो संजोग की बात हो है, जो जित पल्ला पकड़ रहा ना, उड़ै जावे जावे है। संजोग ने मेरा जीजा है बनानिया, जो आपां दोनों बंधन में बांध दिए। वो नू कहा करे जी, भले काम में अच्छे माणस की तो हमेशा जरूरत रही है। या बात तो है गुंजन। तेरे तै एक बात बूझूं? हाँ। तू मेरे गेल ब्याह करके खुश तो है ना? हाँ जी, फिर आप इसी बात क्यों कहो हो? मन्नै तू उदास सी लागी, ज्यां तै बूझूं था। ना ना, मेरे बस सर में दर्द हो रहा है, या तो गोली ल्या के दे दो या चाय बनवा लो। दाबूं के? ना ना, आराम हो जाएगा। चलो, मैं गोली ले आऊँ तो, हैं? और तेरे साला का ब्याह सही निपट गया भाई? हाँ, ठीक निपट गया बाबू, सुथरा काम हो गया, उसका भी घर बस गया। मन्नै तो नू लागे है, इब तेरी सासू भी ठीक हो जाएगी। हाँ ले, ठीक हो जाए तो बढ़िया ही है। मैं नू कहूँ था, वो गौशाला वाले आए थे, चंदा लिखाणा है। ठीक सै, मैं लिखवा दूंगा बाबू, फिर के बात होगी, मिल लूंगा मैं साजू तै। अरे मिल तो लेगा, मन्नै भी बेरा है, अर तू पीसे भी दे देगा। मैं के चाहूँ वो तो सुन ले। तो बोलो, के कहो हो? 5500 रुपये तो राजवीर देगा अर 5500 तू दे दे, 11,000 लिखा देंगे तेरे दादा का नाम। घर में तो न्यारे न्यारे सोए, समाज में तो नू दिखा दो एक सां। ठीक सै, तो कोई दिक्कत कोनी, मैं दे दूंगा 5500 रुपये। ठीक सै, मन्नै नू ए कही थी उनतै, 11,000 लिखा देंगे। ठीक सै, तो मैं एक बार जा आऊँ, यो आया है, ठीक, फिर दे दूंगा आके। कोई ना, मैं सांझ नै दे आऊंगा। ठीक सै। करया है काम? हाँ, करया काम तो। मैं नू कहूँ थी आप तै। बोल। स्याणा, महंगाई तो होगी घणी, अर नू गुजारा होवै कोन्या। घर में आपां तीन माणस हां, आप बताओ, नू क्यूकर काम चालेगा? तेरी बात तो सही है स्याणी, पर मैं करूं के, मेरे समझ में नहीं आ रहा। इसमें समझण आली कौन सी बात होगी? नौकरी करो, उससे तो दो पीसे घर में आओगे। मैं नौकरी कर तो ल्यूं, पर कोई देवै तो कोनी। मेरा जाथर तो देख। फिर के हो गया? इसी चीज का आप फायदा ठाओ, आप तो भोले रह गए। किस तरह फायदा ठाऊं? समझ में नहीं आ रही मेरे बात तेरी। आप अपना हैंडीकैप्ड का सर्टिफिकेट बनवाओ और वो जमा कराओ, आपने तो घरां बैठे नौकरी मिल जाएगी। अच्छा स्याणी, यो सांग भी हो है के? पर ये किस तरह बनेगा? यो मेडिकल में बनेगा और आपां दोनों चाल पड़ांगे। एक बात तो है गुंजन, तू समझदार कसूती है, तू तो मेरी जिंदगी में ना न्यारे वारे कर देगी, मन्नै सुधार देगी, मेरी सुख तै जिंदगी कटवा देगी, नहीं तो मैं तो दुखी पा रहा था। बेरा के बात स्याणा, जब हम एक जीवन साथी गठबंधन बन जां ना, तो अपने दुख सुख एक ही हो जा हैं। अगर आप दुखी हो तो फिर मैं भी तो दुखी हूँ। मैं चाय बना लूँ, आ जाओ। सारा चूल्हा फूट गया यो। स्याणा, इबकल चूल्हा बेचणिया आवे ना, तो सीमेंट का चूल्हा लेके दिए मन्ने। सुनो भी सो, मैं के कह रही हूँ? के सोचण लाग रहे हो? और के सोचूं यार, संदीप का ब्याह होया ना, जित सारी टूम ठेकरी घाली, वो सारा खर्चा मेरा लग गया था। फिर? फिर के, वो ब्याज दे दे के मैं तो छक लिया। इब क्यों ब्याज देण लाग रहे हो? इब तो संदीप नौकरी लाग गया, उस पे मांग लियो, दे देगा वो। नौकरी लग गया वो? कद लग गया? स्याणा, उस घर में उस बहू का पग फेर बहुत बढ़िया होया है। डीसी रेट पे लाग गया मेरा भाई, दूसरा महीना लाग रहा है नौकरी लाग गया ने। तो डीसी रेट पे लग गया है, तो इतने पीसे को दे देगा? हे भगवान, थम बात तो करो उसतै, घणे नहीं, कम तै कम ब्याज तो देगा वो। ठीक सै, तो फिर मैं जा आऊं तो रे। जा आओ या और भी बढ़िया बात सै। ठीक सै, तो तू रोटी घाल ल्या, अर ले मैं जा आऊं। ल्याऊं। पवन। स्याणी, के करण लाग रही है? कित जा रहे थे? रोटी भी पो ली, मैं तो सफाई करण लाग रही थी। मैं तो घेर में बैठा था, पर एक बात पूछूं? हाँ। पवन आजकल किमे उदास सा रहवै है। तो फिर थमने के लागे, थम उसकी उदासी दूर कर दोगे? अगला किमे बात बतांदा तो कोन्या। अच्छा, मेरे पे उसकी उदासी दूर होगी तो जरूर करूंगा। मेरा मांजाए भाई नै है। ले मैं बताऊं, कड़वी है पर सच्चाई है। राजू आ रहा था, नू बोल्या, ब्याज ब्याज भरे काम कोन चाले, मूल तो देणा पड़ेगा भाई। उसके सै कर्जा सिर, तार देगा, दे देगा उसने रुपये, ज्यादा टेंशन में रहे वो। स्याणी, ब्योंत तो मेरा भी कोनी, जब मेरे पे पीसे होवे ना तो जरूर दे दूंगा। बस तो फिर घणी भड़क लेण की जरूरत ना है। चलो रोटी घालूं। और बताओ जी, परिवार सुख शांति है ना? ना, ठीक कोन्या जी। के बात बेटा, नू किस तरियां बोले? किस तरियां के बोले जी, थामने बेरा है, संदीप का ब्याह करया ना, ये सारे पीसे मन्ने लाए थे, अर थाम बीमार होए किमे जिद लाग गए थे। वो कर्जा है ना, मेरे सिर ने फोड़न लाग रहा है, तो मैं तो वो ब्याज भर भर के ना कति छक लिया। तो बेटा, यो तो संदीप का हक सै, इब तो यो नौकरी भी लाग गया, दे देगा पीसे। माँ, किसी बावली बात करे है तू, इनका झूठा खा रही है के? इनने कानी बोलन लाग रही। ब्याह तै 2 महीने पाछे तो रुपये दिए थे 1.25 लाख, और 50,000 रुपये महीना पहले दिए थे। कै बै कर्जा तारूं इनका मैं, इनका भरण में कोनी आवे। अब बावले हो के? घर आए रिश्तेदार तै नू बोल्या करें। फिर रुपये मांगना जर मुंह उठा गी। तो रह रहे होंगे ना, तू भूल रहा होगा। ए माँ, या पागल सूं के, रोटी खाऊं, भूल जाऊंगा के बातां नै मैं? स्याणा, अगर अगले ने दे रखे ना जेब तै, तो अगला मांगेगा भी। इब इसने नू तो नहीं बेरा ना कित तै ठाए, कित तै मांगे। इसने के जरूरत कोनी पड़ रही? बेशरम आदमी ना मुंह उठा के आ जाया करे, इज्जत अर शर्म तै कोनी डरया करे। छोरे, ठीक सै। कम बोल ले। अरे भीड़ में हमारे ये काम आए हैं। बटेऊ है ना, बटेऊ की जगह रह रखा, ठीक है? रुपया रुपया की जगह रहेगा। ठीक है संदीप, मेरे पीछे आ लिए। ठीक सै जी, राम राम। सुथरे ढाल आओगा ना आगे, रुपये का जिक्रा नहीं करेगा, तो इस घर में इज्जत सै, अर नहीं तो न्यूए सुनेगा। मैं तेरे धोल मारूंगी, चुप हो जा, न्यूए सुनेगा। अब बात तो सुन। नू करया करे के, यो म्हारे घर का बटेऊ सै, चाह पाणी की तो पूछी कोनी, सुनाण लाग गया तू। सुख दुख में म्हारे ये काम आए हैं, इनने म्हारे खातर के नहीं करया रे, हैं? माँ, इन्हें कौन से बम फोड़ दिए? छोरी ब्याह रखी है अर बड्डा बटेऊ सै, सारा भी लगाओगा अर सुख दुख में भी काम आओगा। क्यों, ठेका ले रखा है? तू नौकरी लागे तो इतना ढिंढोरा हो गया तेरे। माँ, दिमाग खराब ना करे, मन्ने ड्यूटी पर जाना है। चल, रोटी घाल दे। ढंग की बात कह दी तो दिमाग खराब हो इसका। सुधर जा तू, नहीं तो अच्छी बात नहीं होगी। सारे का जर लग गया। बाबू। हाँ भाई। मैं न्यू कहूँ था, वो मेरे ना का आधा किल्ला है ना, वो मैं बेचना चाहूँ। अरे इसी के नौबत आ गई, खुडाण डिगाण लाग रहा तू। बाबू, मेरे हो रहा कर्जा सिर, अर इब तो यो आधवाड़ा बेच दूंगा, मेरा पैंडा छूट जाएगा। जे नहीं बेच्या ना, तो ब्याज है ना, रेतू चालै है, मन्ने आगे से यो ढूंढ भी बेचना पड़ जा। अरे भाई, यो कर्जा होया कुकर? इब तो आंगली ना गोदी, कोई खर्चा है कोन था थारे? बस हो गया बाबू। बाबू, मैं बताऊं, इनने मेरे भाई ताई बस डट जा तो इबे। के बात सै? पेट में बांट दिया करे। के कहो बहू? बस किमे कोन कहंदी। राजबीर तै बात कर लियो, जब वो लेंदा हो ना, तो घर की जमीन घर ना रह जाएगी, बाहर ले देनी कोन पड़ेगी। फिर आजकल तो वो लोन लान भी चल रहे हैं, वो ले ले। बाबू, जितनी मेरे जमीन बंडा है ना, उस पर लाख लोन मिल जाएगा, 1.5 लाख मिल जाएगा। आधा कर्जा मान ले मेरे एक बार उतर जाएगा, फिर वो अदली बड़ा काम रह गया, तो मैं तो जमीन नहीं बेचूंगा। सही है भाई, थारा बेरा ही नहीं पाटदा कि चल रहे हो। अरे ढूंढ तो मन्ने बनाया है, कदे दो ईंट धर के देखी है? वा तेरी माँ मर गई, मन्ने बेरा ना के के देखना पड़ेगा। चल, थम राजबीर तै बात कर लियो, ठीक सै? घर की जमीन है ना, घर में रह जाएगी। बूझ लूंगा, लेगा तो। एक पेंट का डब्बा लाइए, यो सारा जर गया। माँ, मन्ने तू ज्यातै बुलाई है, समझा इसने, मेरी तो मानदा कोनी। मेरा जेठ जै जमीन बेचण लाग रहा है, तो म्हारे खरीदण में के दिक्कत सै? दिक्कत तो सै, पीसे कोनी तो कड़ तै लेवांगे? देखो जी, जब अपना ब्योंत नहीं सै, तो बाहर तै किते तै ठाया पटकी कर ल्यो रुपया की। फिर ब्याज सर फोड़ेगा, आधा लेवांगे, एक बेचना पड़ेगा। तो बेटा, थोड़ा घणा तम कर लो, थोड़े घणे मैं कर दूंगी। लो, माँ साथ देण लाग रही जब अपना, फिर के दिक्कत सै? आधा का ब्याज दे जाइयो, मेरे ला ब्याज लागे कोन गा, सज जाएगी। और के, बढ़िया बात बन जाएगी, जमीन की जमीन बध जाएगी। अर फिर न्यू कहा कर बेटा, दादा लाई जमीन सै, घर की घर में रह जाएगी, बाहर बेइज्जती कोनी होगी। माँ जी, आप बात तो ठीक कहो हो, पर आपके पीसे मैं किस तरह ले सकूँ हूँ? इसमें के शर्म की बात होती बेटा, मन्ने बेटी दे राखी, सारा तो ला सकूँ हूँ मैं। Our new भी माँ, जमीन लेनी तो अच्छी चीज हो सै। और के? पर कदे भी धोखा ना दे। अर फिर नू ना सोचिए लेऊं कोन गी, जब थारा ब्योंत हो ना, थोड़े थोड़े करके दे दिए बेटा। मान लो। ठीक सै तो माँ जी, करूँगा मैं भाई पवन तै बात, कितने में के सौदा बने है। ठीक सै, देर तै आए पर तंदुरुस्त आए। मैं माँ खातर चाय बना के ल्याऊँ। ए बावली, तन्ने न्यू कोन बेरा, तेरे घर का पानी भी कोन पीऊँ मैं। ठीक सै, मैं राम मलोर का तो बनवा ल्याऊँ हूँ। ए बेटा, क्यों खुभात करवाओ सै? खुभात के होती माँ, पी लिए, सवेरे लिकड़ी थी, कोढ़ बर हो रही है। कोई ना, बस का टाइम हो रहा, मैं चलिए जाऊँ बेटी। सांझ भाई चली जाइए ना, बेटी धोरे बैठ जा दो घड़ी। अर बता दिए मन्ने, खाता नंबर दे दिए, किस में गेरने हैं, गिरवा दूंगी मैं। स्याणा, मैं एक राय दूँ आपने, मानोगे? जी बखत माड़ा हो ना, तो हर एक इंसान सलाह दिया करे, तू भी दे ले। स्याणा, मैं सलाह देऊँ हूँ ना, तेरी अपनी हूँ, कोई गैर कोनी। अर मेरी मानो तो उड़ै पंचायत कर ल्यो, अर जितने भी म्हारे गांव के बड्डे माणस हैं, उनने इकट्ठा कर ल्यो, और फिर मेरे भाई का नेम ले लो, और गवाही मैं देऊंगी कि मेरे भाई ने रुपये कोनी दिए। स्याणी, पंचायत म्ह नै सबूत देणा पड़या करै। अर तेरे भाई तै पीसे दिए हैं, ना कोई लिखा पढ़ाई अर ना कोई सबूत। तो मैं तो न्यूए चाहूँ हूँ, ये पीसे मैं बस अपना चुप चाला है ना, अधवाड़ा बेच के अर तार दूँ, ना मेरी बेइज्जती करवाओ। इसमें बेइज्जती क्यां की होगी? तम पंचायत तो करो, वो आपे हाँ भरेगा। ना, जिब गाम के बिचाळै तख्त घलै ना, अर वो मुच्छां माणस बैठे, तो कोए किमे कहेगा अर कोए किमे, एक की दो बात लिकड़्या करै। तो एकले क्यूकर भुगतोगे? सब किमे बेच दोगे के? या भलाई मिली है करे ओड़े की। कोई बात कोनी, यो मेरे पिछले जन्म का मांगा था, उगा लिया अर मन्नै दे दिया। अर मैं तो न्यू सोच लूंगा, या मेरी सासू कोनी, मेरी माँ है, अर यो है ना, मेरा साळा कोनी, मेरा बेटा है। बस मन्नै दे दिया। और के इलाज सै, अपणा मन का के समझाणा? तुम तो बेरा ना के के सोच लोगे। वो पंडित जी ने कोनी कह राखी, एक को मार पांच मर जावैं, अजमा ले तू जरै नहीं। इस शरीर के म्ह मन है, यो मन्नै समझा लिया, बस सब किमे अपने आप सीधा खुलदा दिखै रास्ता मन्नै। थमने तो रास्ता दिखै है, वा मधु तो मेरे ऊपर ताने मारै है, सब किमे अपणी पीहर पे लुटा दिया और इब कर्जा सिर हो रहा है, आपका अधवाड़ा बेचण ने तैयार हो गए ये। कोई बात नहीं, कह लेंगे, समय बलवान हो। आए बहू, सीळे चूल्हे क्यूकर बैठी है तू? रोटी कोनी बनाणी के? कोन्या बनाऊं मैं रोटी, अर तमने भूख लाग रही है ना, तो जाके बना ल्यो। इतनी आडी क्यूकर बोले है, के हो गया? घणी तो नहीं बोलै है, तेरे दो मारूंगा कान पे। लाइए हाथ, तेरा टिंडा सा तोड़ के बगा दूंगी। और नू ना सोचिए सुन्नी छोड़ रखी हूँ, मेरा बाप आण लाग रहा है। ए बहू, तेरे में के बड़ गया? नू क्यूकर बोलण लाग रही है आज? मैं तो नूए बोलूंगी, थारे जो बस की हो ना, तुम वो कर ल्यो। तू किम्मे कोनी बोलेगी ठीक सै, ऐसा जाम तार दूंगा, समझ में आवै ना। अच्छा। ये कर लेगा, हाथ ठा के देखिए छोरी के ऊपर। हम तो किम्मे कोनी कर दे, काम कोनी कर दिया, जा धमकावां। हमने बतेरी बर्दाश्त कर ली थारी, रोज रोज का रोळा मेरी छोरी गैल करण लाग रहे तम, तमने शर्म नहीं आती? सुन्नी मान लिया। रोळा तो काम पे है, काम करी जाओ तो कोई रोळा कोनी माचे। अच्छा, म्हारे घर में बड़ा काम कर लिया करती है। चौधरी साहब, नुए छो मार रहे हो, जब किमे बात ए कोनी। हम तो बोलो ए मन्ना, ठीक है, मन्ने गलती कर दी, इस घर में ब्याह दिया। ईब तमने बेरा पाटेगा, अपनी छोरी ने लेके जा घर ने, और थारे ऊपर करूंगा केस, घसड़ाऊंगा दोनों ने। ना जी, हम तो इसने बैठी ने रोटी दे द्यांगे, जो या कहोगी वो करांगे, पर यू इसा काम ना करो। ईब चाहे तम किम्मे कह लो, अपनी छोरी ने छोड़ूं कोन्या अड़े, लेके जाऊंगा अपने घर ने। चाले। सुनो जी, थारे पैर पकड़ लूंगा, ले जाओ ना, मेरा मुश्किल में ब्याह होया है, और मैं ना नाक ते सात लग चीर काट दूंगा। इन साबत उम्र ने किसी प्रकार का दुख कोनी होने दूंगा। सब रखूंगा मैं। मेरे पां पकड़न की जरूरत ना सै। जै तमने मेरी छोरी आड़े उल्टी ल्याणी सै ना, तब फैसला होगा पवन के घर ने। पवन? हाँ, पवन। उसने भी तो लपेटूंगा। रिश्ता उससे ने करवाया था, जिम्मेदारी वो ओट रहा था। चाले, अपने घर में चल लेंगे। आजा। बेटा, दो चार माणसां ने और कट्ठे कर ले, हाथ पैर जोड़ लेंगे उनका आगे, के बेरा कोर्ट तक या बात ना जावे। माँ, क्यों बेइज्जती करवावे है? अरे बेइज्जती तो इब हो जाएगी, जे आगे बात पहुंच गई तो। कोई बताओगा, म्हारे घर ने क्यों पंचायत अड़ा करया है यो? और कड़े जावां, यो खड़ा थारा सपूत, इसने जिम्मेदारी ली थी, म्हारी छोरी दुखी कर रखी है इनने। देखो जी, ऊंची किम्मे बनावटी बात करी जाओ, फिर उस घर में है ना, गुंजन ने किम्मे दुख कोनी। बताओ गुंजन जी। पवन जी, उस घर में मैं रहूं हूँ, आपने के बेरा कि मन्ने दुखी राखे हैं। अर इब यो लाग्या नौकरी, गाड़ी मांगे है। और उसका म्हारा ब्योंत कोनी, कित ते द्यां इन्ने गाड़ी? इनकी तो रोज डिमांड रहे है। ब्याह ते पहले ये नू कह थे, हमने कुछ कोनी चाहिए, सिर्फ एक छोरी चाहिए। स्याणी, तू तो झूठे इल्जाम लगाण लाग रही है, अर तू गलत करण लाग रही है म्हारे गेली। गलत तो तमने भी कर रख्या है किसे गैल। चाचा, जिस ढंग तै थम बात करण लाग रहे हो, यो तो मैटर ए किमे और लागै है। खुल के बताओ, के बात सै? चिंता मत ना करे बेटी, खोल के बताऊंगा। रिश्तेदार एक दूसरे का सहारा होया करे। पवन ने इसका ब्याह करवाया, इसके ऊपर सारा खर्चा लगाया, अर फिर उल्टे इसे के पीछे नाट गया। क्यों, इसने के गलती कर दी? इसका के खोट सै इसमें? जब ताऊ गुंजन ने घर तै ल्याया ना जी म्हारे तै, और रोला था सिर्फ काम का, अर तम नै के कही थी, पवन का घर ने बात करूंगा, ये बदलो ना। वा बात तो आई गई होई, जो मैटर चल रहा है ना, उस पर चलो। जब तेरी अर पवन की बात आई गई होगी ना, तो मेरी छोरी भी आई गई होगी। अर जा, कोना भेजता, कर ले तन्ने जो करणा सै। बेटा, मन्ने तेरे तै कही थी ना, तू बटेऊ के गैल गलत करण लाग रहा है। अर जो भी बात साची है ना, इब्बे बता दे। माँ जी, इनने सच्ची बता तो दी, इनने पीसे दे दिए और मेरे आ लिए। बस मैं तो नुए चाहूँ हूँ कि गुंजन जी ने आप घाल दो। ए बेटा पवन, तू किस माटी का बन रहा सै? इनने तेरे गैल इसी भूंडी करी अर फिर भी तू इनकी जिम्मेदारी लेण लाग रहा सै। बात इसी है, मेरी तरफ तै राम राम और अपनी छोरी ना भेजूं मैं। चाले। ना जी, मेरे पर गलती होगी और मैंने सारी झूठ बोली थी। मैं माफी चाहूँ हूँ आप तै भी और पवन जी तै भी। पवन जी, मन्ने माफ कर दो। संदीप जी, आपने तो यो शब्द बोल दिया कि मन्ने माफ कर दो। मन्ने बेरा है कि आपने बेरा है कि मेरे पीसे आए कोनी, लेकिन मैं तिल तिल मरया हूँ। अर यो तो भला हो रिश्तेदार का जो तेरे मुंह तै साची कुहा दी। भला मेरा नहीं बेटा, भला तो मेरी बेटी का हो। इसने सारी बात बता दी थी मेरे तै बुला के आड़े। बेटा, जै किमे बात थी, तेरी सासू के स्यामी बैठ के बतला ले, नू ऊपर कह दी लई। बाबू, कुछ बात इसी हुआ है जो उनके स्यामी ना कही जा। फिर बता तो सही, के बात सै? बाबू, पवन जी घर आए थे पीसे लेण, अर तेरा जमाई साफ नाट गया कि मन्ने तो पीसे दे दिए। ते फिर नाटै क्यां ती है? नू कह, मन्ने 1.5 लाख रुपये दे दिए, इब दोबारा कित तै द्यूं? हाँ, तो फिर दे दिए होंगे। बाबू, मन्ने आई ने 7 महीने हो गए अर इनका 1 रुपया भी होत कोनी, तो रुपये कित तै दिए? अच्छा है, फिर इब करणा के सै? करण की तो बाबू आप देखो, सल्ला घलवाओ, ना तो बटेऊ गलत पिसण लाग रहा है। मैं समझ गया बेटी, आंगली टेढ़ी करनी पड़ेगी। तू एक काम कर, घर ने रोले शुरू कर दे, क्याएं काम का हाथ मत ना लगावे। आगे जो होगी मैं अपने आप देख लूंगा, तू टेंशन मत ना लेवे। ठीक सै बाबू, बस न्याय होना चाहिए। चिंता मत ना कर, बाकी तूने इतनी सोची ना, मन्ने गर्व है तेरे पे। चलो, मैं चाय बना दूं नीचे, आ जाओ। और तम के सोचो हो? मेरी बेटी ने घर ने रोला करया, यो तो म्हारा दोनुआं का मिलके प्लान बनाया था, ना तो इनका अक्कल ना होवे। जेठ जी, हमने भी माफ कर दियो। आप तो रिश्तेदारी खातर मरते हांडी गए, पर हमने के करया आपकी गेल? आपकी दुख की घड़ी में आपका साथ छोड़ दिया, न्यारे होकर बैठ गए। हो सके तो माफ कर दियो हमने। कोई बात नहीं भाई बुढ़िया, ठीक ए होया जो भी होया। संदीप जी, बात पीसे की कोनी, बात सुख और दुख की है। माँ बीमार हुई तो मेरी सासू कोनी थी, मैंने माँ ए समझी। बाबू की सुनी, मेरे भाई की सुनी, लेकिन मैं फिर भी है ना, जड़ै मेरी जिम्मेदारी थी, मन्ने पुगना था, मैं उड़ै गया। आपने अपने सारे फर्ज पुगाए हैं, यो ही भूल गया था। नू ही ना सोची, मेरी बेबे का घर उजड़्या नू। अरे बेरा तुमने के करना पड़ा हमने। और बात सुनो, मैं इस गेल भी जूत बजा सकूं था कि तेरा भाई पीसे कोनी देंदा, तेरा भाई नू कोनी करदा, लेकिन या है ना, ठंडी है, जिम्मेदारी समझी। इसने देख के बात कही, गाम ने इकट्ठा कर ले, अर तेरी गवाही मैं दूंगी, मेरा भाई गलत सै। बेटा, गलती तो मेरे पे भी हो रही है। मैं इसका मोह में पागल हो रही थी, इसकी बात पे विश्वास कर लिया। माफ कर दियो। कोई बात ना माँ जी, आप ले जाओ टाबरां ने, और अपना घर बसाओ सुनी ढाल। ठीक सै संदीप जी, मैं दाब कोनी देंदा, लेकिन है ना, नू गलत नहीं करना चाहिए। ना जी, जल्दी रुपये दूंगा आपके। माफी तो मन्नै भी मांगणी है जी, क्योंकि आपनै न्याय दिलाण के चक्कर में मन्नै इनका दिल दुखाया। बेरा के बात है जी, अगर हम किसे तै कर्जा ल्यां ना, तो देणा भी पड़ै है, अर जै हम किसे का हक खावांगे, तो वो इंसान जड़ मूल तै जा है। स्याणी, मेरे अच्छे कर्म हैं जो मेरै समझदार लुगाई आगी। पवन जी, हाथ जोड़ के कहूँ हूँ, मैं आपका कर्जा सारा दूंगा। आगे जो कोई शिकायत आ जाए ना, तो आपका जूत और मेरा सर। अरे संदीप, या तो नाटक में तेरी बहू बणाई थी, बाकी इसे भाग तेरे कड़ै है कि आ जा, बाकी देखते हैं, समझा जा। राम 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 जी। वीडियो थामने देख ली होगी, थारै समझ में भी आ गई होगी। देखो, अपने समाज में इस तरह चल रहा है कि जो अपनी रिश्तेदारी हो ना, भाई जड़ै सुसराड़ हो है, खास तौर पर उड़ै मेर राखी जा है। और अपने जो सगे माँ बाप हो ना, उन्नै माँ बाप कोनी समझते। जो आपकी सासू हो ना, उन्नै माँ समझ लेंगे और उनकी देख रेख इतनी करेंगे जिसकी कोई हद कोनी। लेकिन उसका कारण है पत्नी। उसकी नजर में बढ़िया दिखाण खातर, आगे देख मैं कितना आज्ञाकारी पति हूँ, मैं कितना देख रेख राखूँ हूँ। लेकिन इस तरह या मुसीबत भी आ जा है जो इस नाटक में दिखाई है, संदीप कर्जन नाट गया। ले कर्जा कोई मार किसे का, रहती ऊंची श्यान नहीं। अधर्म करके जीना चाहता, क्या राजधर्म का ज्ञान नहीं। भाई कर्जा किसे का ले लिया तो देना तो पड़ेगा। इस नाटक तै अगर किसे भाई का, किसे का छोरी का, इस संसार में किसे का भी अक्कल लाग है, तो ये वीडियो हमारी सफल हो जाएगी। बाकी सब ने मिलके बहुत अच्छा काम करया। जय हरियाणा, जय भारत।